जय जोहार। सब बने बने? अभी हमन सुत के उठ गए हन, नहा धो के रेडी हो चुके हन। अब हमन जाबो फिर कंप्लेंट करे बर। सबसे पहले तो रायगढ़ के सर्विस सेंटर जाए ल पड़ही, और सर्विस सेंटर जाए के बाद वहाँ देखथन कौन कौन सा कंप्लेंट देत हे। और हमर राकेश भैया भी तैयार हो चुके हैं। जाबो, पहले तो खाना वाना खाबो, ओकर बाद फिर सीधा निकलबो कंप्लेंट में। कहाँ कहाँ जात हन, मैं तुमन ला रद्दा म बताहूँ। त हमन निकल चुके हन होटल से। अब हमन जात हन, आगे जाके देखबो नाश्ता वास्ता करे के जगह होही त। नाश्ता वास्ता करे के बाद फिर सीधा सर्विस सेंटर जाबो, फिर देखबो कि कौन डहर हमन ला कंप्लेंट मिलत हे जाए के। त फाइनली हमन ए दे गाड़ी का निकाले बर आ चुके हन। होटल के बगल में ही पार्किंग दिए हुए हे, लेकिन पीछे में एक ठो कार खड़ा कर दिए हे, जेकर वजह से निकाल नहीं पात हन। त अभी हमन ह नाश्ता वास्ता कर लिए हन, वहाँ का है मजबूरी में 10 जगह घूमे के बाद भी हमन ला होटल ढंग से नहीं मिलिस, खाना वाना भी नहीं मिलिस। अब हमन सीधा जात हन वी-गार्ड के सर्विस सेंटर में, जो कि रायगढ़ में हवय। चला तुमन ला दिखात हूँ वी-गार्ड के सर्विस सेंटर। त हमन पहुँच गए हन घड़ी चौक, रायगढ़ के घड़ी चौक से सीधा सीधा जाबो हमन ह, त सामने में मिलही हमन ला सतीगुड़ी चौक। सतीगुड़ी चौक से अपन कोटरा रोड में ही राइट साइड में थोड़ा सा दूर में ही है हमर सर्विस सेंटर। त फाइनली हमन सर्विस सेंटर पहुंच चुके हन। आप मन देख सकता है, ये है सर्विस सेंटर, माँ दुर्गा सर्विस सेंटर के नाम से एकर हवय। ये है सतीगुड़ी चौक से थोड़ा सा आगे राइट साइड कोतरा रोड में। अभी तक सर्विस सेंटर खुले नहीं है, अभी तक हमर भैया जी आए नहीं है। हमन का करथन, कस्टमर से बात करके फिर देखथन, आ जही त ठीक है, नहीं तो फिर निकलबो हमन ह। अब मैं निकल चुके हूँ रायगढ़ की तरफ और राकेश भाई हमर हो चुके हैं लोकल में। और मैं जात हूँ खरसिया, यहाँ से 40 किलोमीटर दूर है मोटी मोटा। और वहाँ से फिर मैं जाहूँ छाल, छाल करके एक जगह है, छाल जो है खरसिया से 30 किलोमीटर दूर है। अब मैं वहाँ जात हूँ और रास्ता इतना गंदा है, इतना गंदा है कि का बताऊँ मैं, हाँ, पूरा रास्ता खड़बड़ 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 है। फाइनली मैं पहुंच चुके हूँ छाल। ये पूनम इलेक्ट्रॉनिक है, यही हमन ला काम करना है स्टेबलाइजर के। तो आप मन देख सकता है, ये है वी-गार्ड के VWR 400 स्टेबलाइजर जो है। जब हमन एकर सप्लाई दे के देखे हन तो कुछ भी चालू नहीं होइस हे, पूरा बंद है स्टेबलाइजर हा। आप मन देख सकता पूरा डेड है, ऑन ऑफ कुछ नहीं होत हवय। वी-गार्ड के मॉडल है। तो चला फिर एला खोलथन और खोल के तुमन ला बतात हूँ का समस्या है एमन म। तो ये देखा संगवारी हो, एमा एक ट्रांसफार्मर लगे हुए है और ये अभी वारंटी में है, 10/9/2022 के खरीदे हुए है। और ये रहिस एकर वारंटी कार्ड और ये ओकर सीरियल नंबर मिला लिए हम। देखा ट्रांसफार्मर के अंदर में एमा लगे हुए है टीओपी, थर्मल प्रोटेक्शन, जो कि है जब ट्रांसफार्मर गर्म होथे तब वह आपस में ले निकल जाथे, एक प्रकार के फ्यूज है समझा एला। और देखा हमन ह एकर फिर सोल्डिंग कर सकथन वापस से, ये सोल्डिंग से ही जुड़े रहिथे। अच्छे से सोल्डिंग करे के बाद यह बढ़िया तरीका से लग जाथे। ओखर बाद जब ये लग जही तो ओखर बाद वापस से एकर अंदर में डाल देबो ट्रांसफार्मर के। ये देखा एकर लगा चुके हूँ बढ़िया। अब फिटिंग करे के बाद जब हमन एकर सप्लाई देथन, चालू करथन, तो हमर स्टेबलाइजर जो है चालू हो चुके हैं। ये देखा सप्लाई देहे के बाद ये हमर चालू हो गई स्टेबलाइजर है। देखा स्टेबलाइजर में डिले आथे, अब ये इनपुट आ गे और आउटपुट भी आ गे हमर। ये देखा आउटपुट भी आ गे 213, हमर स्टेबलाइजर बिल्कुल सही हो चुके। त संगवारी हो, हमन आ गे हन छाल ले, पूनम इलेक्ट्रॉनिक गए रहेन और पूनम इलेक्ट्रॉनिक में काम हो चुके है स्टेबलाइजर के रहिस हे VWR। बाकी आप मन देख सकता वीडियो में ओकर टीओपी अपन हो गई से कनेक्ट कर दिया हन। अब पानी का देखा भाई हो, अभी ज़्यादा समय होय नहीं है, मैं यहाँ छाल से निकलत हूँ, अब पीछू डहर ले फिर घटा आवत हे भाई। कलो रात भर उसने पेरे रहिस हे पानी हा, आजो पानी पीछू पड़त हे। अब हमन जात हन छाल से 5 किलोमीटर दूर है, छीतापाली करके कोई गांव है, उहाँ जात हन हमन काम करे बर। उहों एक ठो स्टेबलाइजर है, लेकिन मेन लाइन स्टेबलाइजर है। चला देखथन उहाँ का समस्या है। बाकी आप मन एती के नज़ारा ल देख सकथा, कितना बेहतरीन नज़ारा है। त संगवारी हो, हमर से एक ठो दिक्कत हो गे। हमन ला जाना रहिस हे छीतापाली और गूगल मैप मैप हमन ला गलत रास्ता दिखा दिस। जेन रास्ता म हमन ह गूगल मैप म सर्च करके आए रहेन, वो छीतापाली ओ मेर है ही नहीं है। कस्टमर ला फोन करे हन त बोलिस हे कि चलो ठीक है, मैं तुमन ला लाइव लोकेशन भेज देथों कहिके। तो अभी अब ओकर लाइव लोकेशन में हमन जात हन। मैं बहुत आगे निकल गए रहेन ओकर चक्कर में, गूगल मैप के चक्कर में। तो कभी भी गूगल मैप में भरोसा झन करिहा, दिखाथे कोनो अउ जगह और होथे कोनो अउ जगह। चला फिर सीधा कस्टमर के घर में पहुँचत। त फाइनली मैं पहुंच चुके हूँ छीतापाली गांव और घटा भी आत हे साथ साथ में। अब मैं पहुंच गए हूँ कस्टमर के घर। यहाँ पर लगे रहिस स्टेबलाइजर। ये है बहुत ही पुराना मॉडल के स्टेबलाइजर, देख सकथा। ये स्टेबलाइजर में पीछे के टर्मिनल जो है वो जल चुके हैं और वायरिंग भी पूरा निकल चुके हैं जल के। तो चला एक खोल के देखथन अउ का समस्या है एमा। बाकी स्टेबलाइजर मैं पूरा चेक कर चुके हूँ, स्टेबलाइजर में अउ ज़्यादा कुछ समस्या नहीं रहिस हे। एमा जो है रिले जितना लगे हुए है, चार पांच पीस जो है, ओकर अंदर में कार्बन हवय, तो रिले का खोल के अच्छे से साफ करना है। पहले एकर वोल्टेज और इनपुट आउटपुट दिखा देथों मैं तुमन ला। ये एकर आउटपुट वोल्टेज आथे, ये देख सकथा, और ये एकर इनपुट वोल्टेज है जो कि अच्छे से सपोर्ट नहीं कर पाथे, 170-72 के आसपास आथे। चला फिर एला खोल के रिले ला अच्छे से साफ कर देथन, ओकर बाद एमा समस्या बिल्कुल दूर हो जाही। ये रिले में देख सकथा आप मन कितना कार्बन जमे हुए हैं, यही का साफ करना है अच्छे से। तीनों में से रिले जो है, जितना रिले में कार्बन होही तेन सब का अच्छे से प्रॉपर तरीके से साफ करके मैं लगा देता हूँ, फिर तुमन ला बतावत हूँ मैं। हाँ, फाइनली स्टेबलाइजर पूरा बिल्कुल रेडी हो चुके हैं। त संगवारी हो, कस्टमर एमा से आ गए हैं और वहाँ हमन काम करेन स्टेबलाइजर के, जो कि रहिस हे आउट ऑफ वारंटी, वारंटी से बाहर हो गए रहिस हे। ओमा समस्या रिले के रहिस हे, रिले में कार्बन वगैरह भी आ गए रहिस हे और प्लस कुछ कुछ तार भी निकल गए रहिस हे, जेन ला हमन ठीक करे हन और कस्टमर से चार्ज भी लिए हन ओकर, काहे कि वारंटी में नहीं रहिस होगा। ओकर बाद फिर जैसे मैं निकले हों, फिर से पानी शुरू हो गए। पीछे देख सकथा आप मन ह, पीछे पूरा घटा छा हे, वहाँ से निकल के अभी आए, अब एती बर पानी नहीं गिरत हे, एती मौसम भी साफ हो चुके हे। तो चला चलथन वापस हमन ह नवापारा छाल, वहाँ काम करना है एक जगह पैसा के, वहाँ से फिर निकलबो हमन ह खरसिया। तो चला फिर चल। ये साइड तो बढ़िया पानी गिर गए हे संगवारी हो। देखा, मैं बच गया हूँ, ओती बर चल दिया रहे हूँ, कस्टमर इहाँ रहे होता, नहीं तो मोर तो कहानी हो गई आज इहाँ। चला फिर मिलता हूँ तुमन ला डीलर के पास लेके। त फाइनली मैं पहुंच चुके हूँ छाल में एक डीलर के यहाँ। यहाँ पर देखा, ये मोबाइल शॉप भी है, साथ में डीलर भी, इलेक्ट्रॉनिक शॉप भी है। यहाँ रखे हुए we guard के एक पंखा जो कि हैज मॉडल है, और एमा समस्या है कि एकर वाइंडिंग नहीं बताथे। अब मोर पास ये मॉडल के स्टेटर अभी नहीं रखे हूँ मैं, हाँ, तो मैं स्टेटर ला रिपेयरिंग कर दूँ। आप मन देखा, ये है एकर स्टेटर, मोर पास दूसरा पीस नहीं रहिस हे, लेकिन एकर मैं रिपेयरिंग कर चुके हूँ। अब एला वापस फिटिंग कर दूँ मैं, हाँ, और हमर पंखा रेडी हो जाही। त आखिरी काम हमर हो गइस हे छाल में। अब देखा, मैं फंस चुके हूँ, पानी गिरना शुरू हो चुके हैं। अब मैं कैसे जाऊँ, मोला खुद नहीं पता। जैसे निकले रहे मैं, हाँ, पानी स्टार्ट हो गए। देखथन कितना देर तक गिरत हे, ओकर बाद फिर चलबो। पानी तो बहुत तेज बढ़ गए हे, देखा तो लगथे आज मोर पूरा दिन हा इसने जाही। अब अउ कुछ नहीं हो सके। ले दे, जय संगवारी हो। त पानी ह छोड़ दिए हे। अब मैं ह निकलत हूँ छाल से खरसिया बर, और वहाँ एक दो कंप्लेंट है, ओला देखना है। ओकर बाद फिर वापस हमन रायगढ़ जाबो अपन रूम। आज भी लंबा टूर हो चुके हे, तो चला मैं कस्टमर ला लगा दऊँ कि मैं आत हूँ कहिके, बाकी फिर तुमन ला वहाँ जाए के बाद बतावत हूँ का का सामान है और का का प्रॉब्लम है। मछरी मिलत हे? आत हे, चघत हे। त कोन कोन अइसना सड़क म पानी बोहात रहिथे, तेन म मछरी पकड़े हा, चघवा मछरी, बताहा संगवारी हो कमेंट करके। एती तो मस्त पानी गिरे हे, पूरा रोड मन सब भरे भरे हे। गाँव गाँव होके जावत हूँ मैं ह, काफ़ी अच्छा जगह है वैसे। चलो ठीक है। ये कितना गंदा हाल हे, देखा पूरा खंचवा खंचवा खंचवा, पूरा रोड गंदा हे। खरसिया से छाल तक पूरा रोड अइसने हे। ये दे देखा। तो हमन पहुंच गए कस्टमर के घर। कस्टमर भी अभी मन आ गए, स्टेबलाइजर लेके जावत हे आगू में। और यहाँ हमन जाना हे। रोड देखा का हाल हो गए, पानी पानी इलाका। रेंग के जाय ल पड़त हे। गाड़ी वगैरह खड़ा करे हन, अभी दे यहाँ जावत हन, रद्दा अभी बने नहीं हे। चला देखथन वहाँ का समस्या हे स्टेबलाइजर में, तुमन ला पूरा बताहूँ फिर मैं। तो ये हे VGMW stabiliser, आप देख सकथा, एका जैसे ही ऑन करत हन, MCB गिरा देथे, हा अंदर में पूरा शॉर्ट हो चुके हे। यहाँ पर लगे रहिसे, आप देख सकथा, ऊपर में लगे हुए हे, यहीं पर लगे रहिसे स्टेबलाइजर हा। अब एला हमन नीचे उतार के खोल के देखबो, एमा समस्या का हे करके। तो ये देखा, मैं एका खोल चुके हूँ और अंदर में मोला पता चलिस हे कि एकर जो ट्रांसफार्मर हे, वो चिपक चुके हे, जल चुके हे। अब फाइनली ये ट्रांसफार्मर जल चुके हे, तो रिपेयर तो हो नहीं सके। तो फाइनली एकर वारंटी कार्ड देख सकथा आप, 2/6/24 में खरीदे हुए हे। कंपनी से मैं बात कर चुके हूँ। अब एमा हमन लगात हन रिप्लेसमेंट टैग। आप मन देख सकथा, ये रिप्लेसमेंट टैग एकर। अब एमा टैग लगाबो हमन हा, जहाँ खरीदे हे वहाँ जाके कस्टमर दूसरा पीस लेके आ सकथे अपन। अब फाइनली मैं यहाँ से निकल चुके हूँ। अब मैं निकलत हूँ सीधा यहाँ से घर, मतलब कि रूम में, रायगढ़। अब देख सकथा कितना गंदा जगह में गया हूँ मैं यहाँ, पानी की वजह से पूरा रास्ता खराब हो चुके हे। तो फाइनली खरसिया में जेन स्टेबलाइजर हमन देखे गए रहेन, तेन म स्टिकर लगा के आ गए हन यहाँ। अउ ओकर रिप्लेसमेंट स्टिकर एकर सेती लगाए हन, काहे कि ओकर ट्रांसफार्मर जल गे रहिस हे, और ट्रांसफार्मर जल गे हे तो रिपेयर तो हो नहीं सके, तेकर वजह से ओमा मैं स्टिकर लगा दिए हूँ। अब कस्टमर ला दूसरा पीस मिल जाही स्टेबलाइजर के, और जाके डीलर यहाँ चेंज करा दे। तो चला हमन चलथन अब सीधा रायगढ़ और वहाँ मिलथन। फाइनली दोस्तों, मैं आ गए खरसिया ले सीधा रायगढ़ और सीधा अपन रूम में। बहुत लंबा सफ़र रहिस हे आज, 50 किलोमीटर छाल, वहाँ से 30 किलोमीटर खरसिया, वहाँ से फिर 30 किलोमीटर रायगढ़, और बीच बीच में छोटे मोटे गांव तो अलग जानता तो तुमन, लंबा पड़ गया बहुत ज़्यादा। ठीक है, फिर मिलथन रात को। हमर खाना आ चुके हे और आप मन ल दिखात हूँ मैं अपन फेवरेट सब्जी। चारों हाथ गोड़ में खाओ कहीं। ये देखा, ये हे हमर खाना। आज हे दाल, सलाद जैसे कि हे, ये आलू परवल टाइप के लगत हे या आलू मटर, दोनों में से कोई एक हे। ये हे आलू करेला, मोर फेवरेट सब्जी, जेन ला मैं नहीं खाऊँ। अहो, एकरो फेवरेट सब्जी हे, इहू ल देखा, उहू नहीं खावय। आज हमर एक ठो सब्जी के पूरा नुकसान होने वाला हे, मजबूरी में झेले ल पड़ही, लील देबो ऐसे मुंह में चपक के। कैसे यार, पैसा दिए न भाई, फोकट के थोड़ी। तो 100 रुपया प्लेट के हैं, कैसे लगत त? मस्त। करेला ल चीख के देख ना, तोर फेवरेट सब्जी ले। अम्मट हे। हाँ, तो आप मन देख सकथा, बहुत सुग्घर सुग्घर खाना मिलथे इहाँ। कभू भी आहा तो आके चीख लेहा, है ना? हमन चीख के बतात हन कैसे लगत तेला, अमटहा हे कि मसाला हे।